स्वाहा। कालाय नमः स्वाहा। कामाय नमः स्वाहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के आज के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और आज के ब्लॉग वीडियो की शुरुआत मैं हा अभी करत हूँ संगवारी हो। और सुबह सुबह के टाइम होवत हे, है ना, 8 बजे के आसपास मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ। तो संगवारी हो, हमन हो चुके हैं रेडी और कहाँ जात हन तेला आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही, है ना। संगवारी हो, हमन जावत हन घूमे बर। कहाँ जात हन तेला आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही। तो आप मन ह मोर वीडियो में कंटिन्यू बने रहू, लास्ट तक देखू और वीडियो ला एंजॉय करू। तो संगवारी हो, मतलब नहा धो के रेडी हो चुके हन, अब थोड़ा देर में निकलबो। मम्मी मन चले गए संगवारी हो, ओमन ह ट्रेन में गे हवे, मम्मी और बहिनी ह। मैं और भाई और पापा हमन तीनों झन गाड़ी में जाबो, है ना। तो चलो संगवारी हो, थोड़ा देर में निकलबो। रेडी तो हो चुके हूँ, अभी मैं हा मंदिर जाहूँ, काबर कि पापा भी मंदिर गे हे, पापा आही फिर मैं जाहूँ। तो चलो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है, लास्ट तक देखना वीडियो ला और एंजॉय करना। संगवारी हो, हमन अभी पहुँच गए हन दीदी घर, है ना, और अभी जस्ट आए हूँ, मैं तैयार हो हूँ और अभी पूजा चालू होही, थोड़ा देर में तैयारी चलत हवे। तो चलो अपन आगे वीडियो में बने रहो, आप मन ला मैं हा पूजा दिखाहूँ होही तेला, ठीक है, और लास्ट तक वीडियो में बने रहो, ठीक है। अभी पहुँचे संगवारी हो जस्ट, तो चलो अपन आगे वीडियो में बने रहो। भानु शशि भूषिता बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतवः। सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु। सूर्यादिदेवता देवता भोक्ता। मटर ला दही में डालही का चटनी में। स्वाहा। कालाय नमः स्वाहा। कामाय नमः स्वाहा। सत्याय नमः स्वाहा। रोचनाय नमः स्वाहा। स्वरूपाय नमः स्वाहा। सुकालाय नमः स्वाहा। एकत्राय नमः स्वाहा। शूद्राय नमः स्वाहा। सोमाय नमः स्वाहा। कश्यपाय नमः स्वाहा। संगवारी हो, अभी हो गए शाम के टाइम, है ना, और खाना वगैरह भी खा चुके हैं हमन ह। अब थोड़ा देर में बर्थडे वगैरह भी मनाही शायद, पूजा वगैरह तो हो गए। तो आप मन ह वीडियो में लास्ट तक बने रहो, ठीक है। एती बर देखो, बहिनी सोए हे, नहीं दिखत होही आप मन ला। अभी जस्ट खाना वगैरह खान संगवारी हो, ओकर बाद अभी आत हूँ, इतना थकासी लग गई ना, बता नहीं सकत हूँ। मतलब सब्जी वगैरह सुधारत रहे हमन, है ना, तो ओकर कारण आँख बहुत ज़्यादा दर्द देथे और सोबे तो ठीक लगथे, तो यहाँ कहाँ सो जाबे, बहुत झन मेहमान आए हेबे। तो वीडियो में बने रहो आप मन ह, आगे आप मन ला दिखाहूँ का का होही तेला, है ना, बहुत कुछ होने वाला हेबे। तो बने रहो संगवारी हो आप मन ह वीडियो में लास्ट तक, ठीक है। संगवारी हो, हमन अभी आ गए हन गार्डन में, है ना, और हमर जो दीदी घर है वो मेन रोड में है संगवारी हो, तो सामने से गार्डन है, तो हमन अभी घूमे बर आहन गार्डन में और ऐसे ही बैठे हन, बहुत ज़्यादा बोर लगत रहिसे, तो पूजा वगैरह होइसे, खाना वाना खा हन, फिर यही साइड आ गए हन घूमे बर। तो दिखात हूँ आप मन ला गार्डन ला, है ना, देख सकते हो संगवारी हो, बहुत सारा झूला हेवे एती बर। वहाँ पास मोर बहिनी ह बैठे हे, झूला झूलत हे। और एती बर देख सकते हो आप मन, है ना, मतलब झूला नहीं है संगवारी हो, ये सब पूरा व्यायाम बोलथे ना, वैसी हरे, देख सकते हो। ये दे। तो हमन ह घूमे बर आए हन संगवारी हो, बहुत बोर लगत रहिस घर में, तो दोनों झन बस आए हन। सामनेच में, ज़्यादा दूर नहीं हेवे दीदी घर से, तो घूमे बर आ गे हन। और अभी शाम को बर्थडे सेलिब्रेशन करही, तो ओकरे लिए तैयारी वगैरह चलत हे अंदर साइड, है ना, मतलब घर में चलत हे भाई तैयारी, डीजे वगैरह लगवा हेवे। और हमन खाना खात रहेन तो बजत भी रहिसे डीजे ह, तो फिर अभी बंद कर दे हे, शाम को चालू करही। तो आप मन ला दिखाहूँ मैं ह का का होही तेला, आप मन वीडियो में लास्ट तक बने रहना, है ना। तो अभी तो हमन ह गार्डन में हवन संगवारी हो, बहुत ज़्यादा बोर लगत रहिस घर में, और हमर जोड़ के कोई भी नहीं है, बस दोनों झन हन, तो हमन ह आगे हवन, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू, ठीक है। चलो, चलो। अब एक साल तो उम्र बढ़ गई पूरा। उम्र घट गई, पढ़े लिखे। घट गए, घट गए। एक साल घट गए उम्र है। बढ़े नहीं बोले। Happy birthday Bharti. घट गए। ओरिजिनल में घट गए, एक साल उम्र घट गए। शादी करबो कल जार। आज दबा के केक खाना है। एक बार याद है, याद है, लेकिन मेरे पास आना है सब।